कहाँ जाबे रे? घूमे जाहूँ, घूमे। वो तो खाली वही धंधा, खाली वही धंधा, वही धंधा। तो कैसे करबे? कुछ काम धाम नहीं हो। का काम धाम करबे गा? गरीब आदमी। गरीब आदमी काम कर ये तो गरीब आदमी काम नहीं करेगा आजकल। मैं तो नहीं करा। और तो खा ले। ले मैं जात हूँ। भाई के दिमाग खराब झन कर। कहाँ हस रे? बस एदी केती घरे म। चल ना, तो अड्डा में आ यार अपन। हाँ। हाँ, ले चल, ठीक है, आ जल्दी। आइए, आपका इंतजार था, आइए। कैसे अभी बुलाए हस रे? इतना टाइम आबे बे। तब बे। खर्चा वर्चा करबे कहिके बुलात रहे भाई। कहाँ पैसा कौड़ी नहीं है बे, खर्चा वर्चा कर। पैसा कौड़ी नहीं रहिबे तोर असन अमीर आदमी करा। दादा। दादा रे कहा थे। सुन ना, चल ना सही खर्चा वर्चा कर ना बे कुछ। पैसा कौड़ी नहीं है बा। कहाँ से कुछ 2-3 हजार के नोट मिल जातिस भाई रे, मजा आ जातिस ते कर दे मत। चल बे, गिरे हुए पैसे नहीं उठाता मैं। रा बेटा, बता दूं तोला। वो 20 रुपया के नोट रे। अरे, मोरे च रे। त तू गिरे हुए नोट नहीं उठात त कैसे 20 रुपया मरत है? चल बे, मैं तोला ऐसने पहिनात रहे। कौन आदमी गिरे पैसा नहीं बीनही बे, फ्री के पात हस त। चल हटा, ओती के बाद में चली कोनो कोती घूमे घामे। चल चली। बहुत दिन हो गए घूमे नहीं हर रे इतना एक संग। अरे मारबे का रे? कहाँ जात हे तू एकदम बन ठन के हीरो बरोबर रे? मंटोरा ल देखे जात हे। मंटोरा के तो बिहाव हो गया। सही में? का? चल बे, एक ठो तो मुश्किल से पटाए रहे, उहू गए रे। अब चल, ई खुशी में आज पार्टी करबो। हाँ, पार्टी करबो अड्डा में आज। जाबो। चल, चला ना। चल, चली। चल, बैठा। चल, जल्दी ले रे। चल, जल्दी ले, जल्दी ले रे, जल्दी। कहाँ जात हे भाई? अड्डा में जात हन। अड्डा में जात हन। अंडा नहीं खा भाई। खात रे बहरा। अड्डा में रे, अड्डा। अड्डा में रे, अड्डा में। भाई, तुमन कहूँ जाओ, गाड़ी ले दे भाई रे। कैसे? का बा? थोड़ा मउहा दारू पी के आ। अरे, मउहारी ल कैसे, का कैसे, काय करबे ते अपन जीवन में रे? मउहारी भैरा। ले, जल्दी आबे बस। हाँ, चल ले जा। लगी, यहाँ जा। ए भैरा, पूरा नया भैरा पूरा मंगनी में गए भैरे। ए, तोर गाड़ी के जी नहीं बचाए रे। अरे, तोर जी नहीं बचाए बे। मउहारी के असर हे कहूँ लागत हे। हाँ। मउहारी देखत हे, सुन। अड्डा चेंज करबो का? अब देखा तुहर मन, ई मेर बैठन भाई करे, लेकिन आज थोड़ा अजीब नहीं लागत रे? वो मंटोरा के बिहाव होत ना तिकरे भाई। थोड़ा अजीब लागत हे। मोला हवे, चल, बैठ, बैठ, बोल के चल दी। शेर सिंह ला देख तो। कहाँ? हेलो, सुन न, तैं बहुत दिन होगे, कहाँ भागे भागे फिरत हस? तोला तो मैं बतात हँव, मैं शेर सिंह हँव। तैं आ जा, कहाँ जाबे तैं? अतना दिन होगे, मारहा तोला बे, तैं कोई जगह पा जा तोला, ठीक हे? आज मोले पही तुमन अड्डा में पहुँच गया। तो तैं काला लड़ाई झगड़ा करत हस? अरे, एक झन टूरा ना मारपीट, वो बहुत मोर कापी सापी लेके भाग गे हवय। ओला खोजत हँव, अति दिन होगे स्कूल नहीं जात हँव। अब तैं शेर नहीं रे, तोर मारपीट के सिवा कुछ तो काम रहे नहीं। अरे, मोर मारपीट जानथस तो बे, मैं सब ला मारथँव पीटथँव। अरे, तैं शेर सिंह भैया, तोला थोड़ी थकबो। ले चल तो बैठत हँव, का चलत हे बता। का भाई रे, अड्डा चेंज करबो कि सोचा? हाँ, नहीं, ठीक हे, चल। मंटोरा के बिहाव जानत हे। कति मेर रे? ये एकर शकल ला देख के जान डार ना। अच्छा। ये कति हे? स्वागत तो करो हमारा। कैसे? कैसे? बतावा। अरे का बताओ, बहुत डर के माहौल चलत हे भाई। कैसे भाई? सही में तो। पूरा ना डर डर सब कुछ बोलत हे, डरे डर के मतलब माहौल चलत हे भाई। अरे वो हमर गांव के खंडहर नहीं रे? हाँ, हवेली, हवेली। हवेली। हवेली कथन ओला हमन कहे बर, त ओही म आजकल भूत प्रेत आगे कहत हे। अरे वो सब चीज अफवाह हे, मैं भूत प्रेत ऊपर विश्वास नहीं करा, मैं जहाँ देखबे अकेला वो खंडहर में रात जाबे अकेला सही में? चल, जाके बता दे। रात के ना तैं, हाँ। देखबे न मैं तो जाके बताबे तैं, हाँ। हाँ, ले सुन ना। पेंट वेंट गिल्ला होही त हमर जगह। हाँ। अरे कुछ होही बता दे रे। हाँ। मैं शेर सिंह, मैं जहाँ। हाँ। ठीक है। शेर सिंह के हाथ ले। जाबे सही मा? तोला फोन करिहाँ। शाम के मिलबे। अकेला जहाँ। जाबे शाम के? हाँ, अकेला जहाँ मैं। ठीक, देख लेवा। ठीक है, जाही है। शाम के छोड़े जाबो। छोड़े, अउ अगर नहीं, छोड़े 9 बजे रात के जाना है, ठीक है, 9 बजे रात के। डरा गे या दिख गे, मउहारी में पियाए लगही फेर। हाँ ना। दारू पीहूं रे, टोटा के आज ले दारू पीहूं। अबे आँखी कान नी दिखत हे, कैसे रेंगत हस पी पा के? हैं? दिखत हे बे। अबे तैं पी पा रे, ज्यादा झन गोठिया, ठीक है? फेर मार पड़ी तो दिक्कत। तैं, तैं कोन नजर बिकट मारिया तोला। Oh no! ठीक है? ज्यादा बात मत कर मोर से। अबे त तैं का कर लेबे रे? तैं का कर लेबे रे? अरे तोर बहुत कुछ कर सकत हूँ मैं, ठीक है? मोला जानत हस? अरे त जान के मैं करिहा का कि तेला बतात हूँ। जानत हस तैं? अरे नहीं कुछ करँव मैं, तो बिकट घिलाऊँ तोला, ठीक है? खोखन नाम है मोर, खोखन। अरे खोखन है त जमीन पे गड़ जा। मुंह बंद रख बे। चल, चल, चल। निकल। चल, चल। ये कैसे बतावा? अरे मोर गाड़ी में क्या बटन नहीं आए? ये तो आगे बेवड़ा। अरे मोर गाड़ी कहाँ है? ये दे तोर गाड़ी। ये हा तो दारू है। गाड़ी ल तो बेच के दारू पी। ये बाँचिस तला दे दे। मउहारी मारे के बाद एला सब क्लियर सुनाई देथे बरोबर। अब देख मोर गाड़ी ला, ये मउहारी में नहीं चले। मोर गाड़ी ला, गाड़ी दे, दरुहा गाड़ी ला। एल धरा। गाड़ी लानी तो नहीं तो मार बतात हँव। गाड़ी के दारू पी। गाड़ी के दारू पिए त कै रुपया के पिए रे दारू के? गाड़ी धर, तोर पैसा देथन, जा गाड़ी ले आबे। चल रे, अब चलबो रे, चल, चल। रात के मैं सुत परेंव देसी मार के, रात दे, दू ठो कुरकुरे दे दे भैया। पैसा दे ना। तैं मोर 50 दे, बाकी चिल्हर ले ले। अब दे दे। तारा लगे, कोनो नहीं दिखाई दे। जात हूँ अंदर, जाके देखियो काय करियो अब। का आवाज आथे रे? कोन हे रे? काय झूलाथे रे ओ दे रे? कोन रे? डरवात हे रे। काय बाजत हे रे? कतको डरवा लेवा, मैं नहीं डराऊं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट करा। लाइक करके जरूर बताहा। जरूर बताहा। अउ हमन ला सपोर्ट इसने बनाए रखा संगवारी हो, तुहरे सपोर्ट से काबर कि हमन आगे बढ़बो। सही कहाथे भाई। लाइक ठोक, कमेंट्स करहू। अउ शेयर करे बिल्कुल झन भुलाहा, काबर तुम्हर एक शेयर हमर एक व्यू बढ़ा सकत हे भाई हो। और हाँ, हमर वाला वीडियो कैसे लागिस तेला बताहा, और एकर दूसरा पार्ट कोन कोन ला चाहिए तेला कमेंट करके बताहा। का हे बहुत मेहनत के वीडियो यार, का हे 4-5 दिन शूटिंग लगिस, 4-5 दिन ज्यादा लगिस, का हे ना रे? एक हफ्ता हो गए। और एडिटिंग में जानथा तो यार, अभी एडिटिंग के काम है तो जानत हो तुमन। वाला। ठीक। भाई, वो बीमारी है, पानी है, पानी। तो वही एडिटिंग है ना, बहुत टाइम लग गया यार। तो देखा, मया दुलार दहा हमन वीडियो के लिए बहुत सोचे हन यार कि बहुत अच्छा प्यार दिही पब्लिक मन के, शेयर वेयर करहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। टाटा, बाय बाय, सी you.